जय जोहार संगवारी हो, नमस्कार, जय छत्तीसगढ़। स्वागत है आप सबके आपके अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर ममता में। त संगवारी हो, आज है मदर्स डे। त जम्मो संगवारी मन ला, मोर जम्मो भाई बहिनी मन ला मदर्स डे के बहुत बहुत शुभकामना, मातृ दिवस के बहुत बहुत शुभकामना। त संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हूँ बहुत ही चटपटा से रेसिपी। रिक्वेस्ट तो बहुत रहिस हे कि दीदी तेहा लॉकडाउन में कुरकुरे बनाए के तरीका बता, ऐसे कहिके। त दिखत ना संगवारी हो, बहुत ही बढ़िया कुरकुरे है। त आज बहुत दिन के बाद में आप मन के रिक्वेस्ट ल पूरा करत हूँ, ओकर लिए आप मन ह मोला क्षमा करहू। त संगवारी हो, कोशिश तो करे हूँ कि बन जाए, और बने भी बढ़िया है, पर जो बाजार वाले कुरकुरे के स्वाद आथे ना, बिल्कुल वैसे थोड़ा से अलग है ओकर स्वाद ह। मतलब एकदम अगर मैं आप मन ला कह दूँ कि बाजार जैसे कुरकुरे के स्वाद ही है, और आप मन बनाहू खाहू तो आप मन ला लगे ये तो बाजार जैसे स्वाद है ही नहीं, पर ये अपन आप में बहुत ज़्यादा स्वादिष्ट है, मैं ऐसे कह सकता हूँ, है ना। बाजार जैसे एकदम सेम टू सेम ऐसे नहीं कह सकूँ, ये अपन आप में बहुत ज़्यादा स्वादिष्ट है। आप मन ए तरीका से भी ट्राई कर सकते हो। तो संगवारी हो, कुरकुरे बनाना बहुत ही आसान है। जो हमर देसी कुरकुरे है, चावल आटा से बनही है, कुछ कुछ सामान अउ डलही। तो चलो आप मन ह देखो कैसे मैं आसान तरीका से ये रेसिपी ला बना के तैयार करे हूँ। आप मन के लइका मन जरूर एला पसंद करही। लॉकडाउन में आप मन बर बेस्ट ऑप्शन है कि आप मन ये तरीका से घर बैठे बना सकते हो और लइका मन ला दे सकते हो, आपके लइका मन जरूर से खुश होही। तो चलो देखो आप मन ह वीडियो, अगर आप मन ला पसंद आथे तो लाइक करो, शेयर करो ज़्यादा से ज़्यादा, जो भी नवा है चैनल में सब्सक्राइब करे बर झन भूला। तो चलो शुरू करथन। त संगवारी हो, सामग्री आप मन ह देख लेव, कुरकुरे बनाए बर हमला का का चीज़ के जरूरत पड़ही। 1 कटोरी चाउर के पिसान हे, यानी कि राइस फ्लोर हे, 2 चम्मच बेसन हे, 1 चम्मच गेहूं के आटा हे, नमक हे, 2 चुटकी सोडा हे। बस, त एक ठन कड़ाही ले लेथन, या जे भी बर्तन में आप मन ला बनाना हे, पकाना हे, वो बर्तन आप मन ह ले लो। कड़ाही बेस्ट हे, काबर के एकर तला ह मोटा रहिथे। 1 कटोरी में ह चावल के आटा ला डाले हों, 2 चम्मच बेसन डाले हों, बेसन से स्वाद बहुत बढ़ जाथे। अउ गेहूं के आटा 1 चम्मच, एकर नमक स्वाद के हिसाब से, 2 चुटकी सोडा, बहुत ही कम सोडा के इस्तेमाल करना है। अगर ज़्यादा सोडा के इस्तेमाल करहू ना, त आपके कुरकुरे नरम हो जाही, तेकर सेती। त एकर संगवारी हो, 1 कटोरी चाउर के पिसान ले हों, तेमे में डाले हों 2 कटोरी पानी। हमला टोटल 3 कटोरी पानी के जरूरत पड़ही 1 कटोरी पिसान म। त ये देखो संगवारी हो, 2 कटोरी में मैं ह बढ़िया से घोर ले हों हाथ के सहायता से। अतना अच्छा से घोरना है कि एम गुठली नहीं रहना चाहिए। जैसे हम चीला बर घोरथन ना, एकदम बढ़िया से गुठली नहीं रहे, बिल्कुल वैसने। अउ ये देखो, तीसरा कटोरी में फिर से डालत हों। मतलब टोटल आप मन ला 3 कटोरी पानी लगही 1 कटोरी चाउर के पिसान म। कोई भी आप मन ह कटोरी गिलास ले सकथव, जेमे आप मन ला बनाना है, मात्रा कम ज़्यादा आप मन ह कर सकथव। त चलो अब चलथन एला पकाए के तरफ। त चूल्हा में धरा देहूँ संगवारी, ओमे चढ़ा देहूँ एला। अउ एला हमला बढ़िया से चलाते हुए पकाना है, छोड़ना बिल्कुल नहीं है। एकदम बढ़िया खोते रहना है, खोते रहना है। अगर छोड़ दू त नीचे में चिपक भी सकथे अउ पूरा स्वाद ह बर्बाद भी हो सकथे, काबर कि जब जल जाही ना त ओकर स्वाद अच्छा नहीं आए। त ये देखो संगवारी हो, 5 मिनट बाद आप मन ह देखो कि आटा कुछ ऐसे हो जाही, एकदम कड़ाही छोड़े लग जाही। बस यही करा हमला एला उतार लेना है अउ उतार के हमला एला ठंडा कर लेना है। त देखो संगवारी हो, कुछ ऐसे आप मन के जे आटा तैयार होही, एला आप मन हाथ से भी बहुत अच्छा से मसल सकथो, पर ये गरम हे, त मैं चम्मच के सहायता से ही एला मसलत हूँ। थोड़ा से गरम ही रही, एकदम ठंडा भी नहीं करना है, गुनगुना गुनगुना हमला एला बना लेना है। अब कुरकुरे कैसे बनथे आप मन ला पता है, एकदम टेढ़ा मेढ़ा है ना। त जैसे भी बनाओ आप मन ह, ये देखो कैसे मैं बनात हूँ तेला। छोटे से आटा लेना है, एला थोड़ा से जो उंगली हे तेकर बीच में ला के घुमा देना है, बाकी ये डिज़ाइन बन जाही आराम से। अगर आप मन एला लइका है आपके घर में, तो आप मन लइका ल पकड़ा दो, एकदम अच्छा बढ़िया टेढ़ा मेढ़ा कुरकुरे बन के तैयार हो जी, जैसे मोर लइका मन ला मैं ह पकड़ा दे हूँ। त ये देखो संगवारी हो, अतेक अकन कुरकुरे बन गे। अब चलो एला चलथन तले बर। त गरम गरम तेल में हमला एला डाल देना हे, अउ एक बार के कुरकुरे तले म आप मन ला 8 से 10 मिनट लग सकथे। जी हाँ संगवारी हो, 8 से 10 मिनट, काबर कि जतना ही जल्दी आप मन एला तलहू, उतना ज़्यादा ये नरम हो जाही अउ अच्छा नहीं बन पाही। तेकर सेती एक घाव के तले म आप मन ला कम से कम 10 मिनट तो लगे ही लगही। बहुत ज़्यादा तेज आंच में नहीं तलना हे, धीमी करना हे, फिर से अगर ये लगा त तेज करना है। ऐसे कर करके आप मन ला इतना अच्छा से तलना है कि कुरकुरा आ जाए, एकर ऊपर अच्छा से कलर आ जाए। अउ सही में संगवारी हो, एकदम तो कुरकुरे जैसे एकर स्वाद नहीं रहे, जैसे बाजार के आथे, काबर कि ओमे एकदम सीक्रेट इंग्रेडिएंट डले रहिथे, जैसे कि टमाटर की पाउडर हो गे, बहुत सारा अलग-अलग प्रकार के ओमे सामग्री डले रहिथे, तेकर से वो बहुत ज़्यादा स्वादिष्ट लगथे। पर हमन घर में सिंपल तरीका से कैसे बना सकथन, है ना, ऐसे बना सकथन मोर तरीका से। वैसे तो आप मन के रिक्वेस्ट अतेक आथे कि दीदी हमन ह कैसे बनान, आपके तरीका आसान लगथे, त मैं आसान से आसान तरीका आप मन ला बताए के कोशिश करथौं मोर बहिनी हो, काबर कि लॉकडाउन में होए या ऐसे भी समय हो, गाँव में कोई भी सामान मिलना बहुत ज़्यादा मुश्किल होथे, अउ कोई भी सामान लाए बर हमन ला थोड़ा दूर जाए ल पड़थे, है ना। तेकर सेती मैं मैं कोशिश यही करथौं कि आप मन ला कम से कम सामान में बना के बताऊँ अउ आप मन ह एला अपन लोग लइका मन ला खवाओ, लोग लइका मन पसंद करे अउ बहुत ज़्यादा आपके परिवार के मन पसंद करथे मोर रेसिपी ला। एकर लिए दिल से धन्यवाद हे आप मन ला, काबर कि आप मन तो देखथव, संग म अपन परिवार ला, अपन सास ला, ससुर ला, अपन परिवार के सदस्य मन ला घलोक देखाथव अउ संगे म आप मन ह शेयर घलोक करथव। अतेक खुशी मिलथे मोला कि मैं बता नइ सकौं। त देखव संगवारी हो, बस कुरकुरे ल हमला तलत जाना हे, निकालत जाना हे। इही तरीका से आप मन ह बनाहू अउ वो जरूर से आप मन के लइका मन ला पसंद आही। अउ एक बात आप मन ला बता देथौं, गरम गरम आप मन ला एला एक के ऊपर एक अइसे नइ रखना हे। अगर अइसे भी रख दुहू त एह नरम हो जाही, तेकर सेती हो सकी त एला पेपर में आप मन ह फैला देव, ज़्यादा अच्छा रही। त एकरा महूँ ह अइसने रख दे हौं, तेकर सेती आप मन ला बतात हौं संगवारी हो, कुछ कुछ ह नरम हो गे रहिसे, तेकर सेती अगर आप मन फैला दुहू ना, त बिल्कुल नरम नइ होय। अउ सोडा के मात्रा एकदम कम रखना हे आप मन ला, ठीक हे ना। त ए देखो संगवारी हो, एला कतेक सुंदर एकर कलर ह दिखत हे, बिल्कुल अइसनेच बनही। अगर आप मन चाहो ना, त आटा में थोड़ा सा हल्दी डाल सकथव, थोड़ा सा मिर्ची पाउडर डाल सकथव। मैं एकरा ऊपर से डालत हौं चाट मसाला अउ लाल मिर्ची के पाउडर ला डाल दे हौं, एला मिला लेत हौं। त ये देखो, हमर लाजवाब कुरकुरे, एकदम देसी कुरकुरे बन के तैयार हे घर में, है ना। दिखत हे कुरकुरे जैसे अउ खाए में भी बहुत स्वादिष्ट हे। त जल्दी जल्दी बनाओ, देरी काबर करत हव, अउ अपन अनुभव ला मोर संग शेयर करव। त देखियो ना आप मन ह, कैसे लगिस आप मन ला मोर वीडियो ह, नीचे कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताओ संगवारी हो। अउ अगर पसंद आइस होही त ये वीडियो जरूर से लाइक अउ शेयर करो। एकर बाद का रेसिपी आना चाहिए, वैसे तो फरमाइश बहुत ज़्यादा हे। देखथौं संगवारी हो, जो भी सामान घर में उपलब्ध रही अउ आप मन के रिक्वेस्ट के ऊपर अगर वो बैठी त जरूर से भी वीडियो ला मैं लेके आहूँ। जैसे कि आमा खुला के कढ़ी के रिक्वेस्ट हे, त देखथौं मोर कर वैसे आमा खुला तो है नहीं, पर अगर मिल जाही तब देखथौं मैं ह। त चलो संगवारी हो, मिलथौं आप मन से जल्दी एक नवा वीडियो के संग। तब तक बर नमस्कार, जय छत्तीसगढ़।